खबर छत्तीसा म आगू बढ़बो और बात करबो रायगढ़ जिला के। जतका जरूरी शहर ल साफ सुथरा बनाए के हे, ओतका जरूरी तालाब मन के साफ सफाई घलो करना हे। ये दिशा म बहुत लंबा समय ले रायगढ़ शहर म ध्यान नइ दिए जात रहिस हे, जेकर ले लोगन जिहां परेशानी ओमन ल होवत रहिस हे, उहें नगर के अउ तालाब के सुंदरता म घलो बट्टा लगत रहिस हे, जेला लेके नगर निगम ह बहुत दिन बाद जगे हे अउ सुध लिए हे। दरअसल नगर म महासफाई अभियान चलाए गे रहिस हे, तभो ले लोगन के मांग रहिस हे कि जयसिंह अउ गणेश तालाब के सफाई के संगे संग सौंदर्यीकरण होवय। यही बात ला ध्यान म रखत हुए नगर निगम के रैपिड एक्शन टीम के साथ आयुक्त अउ स्थानीय पार्षद मन पहुंच के जायजा लिहिन अउ तालाब के जलकुंभी, कमल के सूखा पत्ता अउ घास के सफाई कराए गिस। लेकिन गार्डन के अउ नाली के कचरा ह बदहाल स्थिति म हवय, जेला सुधारे के जरूरत हे। ये दिशा म कलेक्टर भीम सिंह द्वारा घलो सफाई ल लेके लगातार मॉनिटरिंग करे जात हे, जेकर ले सुप्त पड़े निगम अमला मुस्तैदी ले काम करे बर विवश हे। सवेरे मॉर्निंग वॉक के लिए आएंगे, छोटे बच्चे भी आएंगे, उन सबको देखते हुए, सुरक्षा को देखते हुए यहाँ सबसे पहले तो सफाई कराई गई है। सफाई कराने के बाद जो बाहर से नालियों का जाम पानी जो तालाब में रिस रहा है, उसके लिए इंजीनियर को, ईई को निर्देश दिया गया है कि वो तत्काल इसका रिपेयर कराएं, ताकि तालाब के स्वच्छ पानी में नालियों का पानी न मिले। ये पूरी सफाई हो रही है। गणेश तालाब की सफाई इन्होंने पूरी कर दी है और गणेश तालाब में चूँकि मछलियाँ भी ज़्यादा हैं और वहाँ पे नाली का पानी जो है वो तालाब में जा रहा था, नाली डैमेज हो गई थी। आयुक्त महोदय को मेरे को उसको दिखाना था। वहाँ रोड तरफ की जो एक दीवार है, वहाँ से रोड का पानी तालाब में आता है, उसमें बहुत सारी मिट्टी भी आती थी, तो वो नाली भी पूरी जाम हो गई थी। उसकी सफाई के लिए मैंने आज सुबह जो है हमारे जो रैपिड एक्शन है उनको फ़ोन किया, तो वहाँ तुरंत काम लग गया, वहाँ की सफाई चालू हो गई है। रायगढ़ नगर निगम लंबा समय ले कुंभकर्णी निद्रा में रिहिस, जेकर से विगत दिवस दर्जन भर से अधिक कछुआ मन के मौत हो गए रिहिस। अब प्रशासन जागे हे, त आने वाला समय में एकर निरंतरता, सफाई व्यवस्था लगातार जारी रखे की जरूरत हवे। अब ये दिशा में नगर निगम कतक पहल करत हे, आने वाला समय में एकर परिणाम देखे वाली बात होही। छोटे से ब्रेक बर।